महाराज कहले जे कुंवर जी ई काहे गावतारो जे पनवा खिया के सैया मारो तारो जनवा ई एगो लई के पहचान देनी हम चैनल वाल भाई लोग तनी बाएं दहिने हो जाके वो लोग के लोग हाँ हाँ पिंकी है देखो बनवा बनवा बिगड़ जी हमरा बिगाड़े के ना पड़े अपने बिगड़ जेबो कुंवर जी हवे कहत रहे जे बुढ़ा कबूतर अभी कई कहे के चाहे कहे कि बूढ़ा बूढ़ा जन कहो अब बूढ़ा वाके डंडा आई है बूढ़ा वाला ई बेड़ा पर रे हमार बूढ़ी आज ब्रह्मपुर मेला के मलिकार हमने कहे आइल बानी कहीं रिश्तेदारी में गए नहीं हाँ फोन कैले नहीं अगर आइल बानी अगल बगल तनी हमारा मंच पर आई मानी ब्रह्मपुर मेला मलिकार श्री धीरज ओझा जी आई बाबा आई स्वागत आई अपने रव का करतनी ए बाबा लइका नहीं खे हो ई सरस्वती वंदना हो सुमिरन में लइका हो खोइबो तो बाबा कहले कि बाबा भभूतिए से काम ना चली रही तनी हाथों गोड़ चले हो बताई ना ये तो हमारा याद आ गई चौकी गैया के एगो हमर महेश पांडे हां जी हमारा संग में रहे अब पूरा बिहार में चाहे उत्तर प्रदेश में केंद्र सरकार की योजना भी है घर घर में बिजली पहुंचाया जाए खेतों खेतों में पानी दिया जाए कोरोना में गौनाई बंद हो गई रहे महेश पांडे लगले घूम घूम जजमान लोग कहे सौसे चक्की गांव हिरान के हो जजमान बोरिंग करावे कही तो बोलो ए महाराज जी काल्हे गई रे निदौरा घरे भेंट ना भई का गड़ावे के बाद ए हो महाराज पाइप लेके घरे रख अरे महाराज तो चली का लागी कुछ ना हां चिपरी पागी ले ली अच्छा सकली थोड़े ले ली हम जमीन में जांच दी अच्छा आ हुम क दे ओ ये पाइप गड़ई तो चली कहले के चली तो पैसा आ गइल का 2 मिनट बैठ जाए जमीनवा हम जांच देब हां अब ओ जे हुमवा करता है पाइप गड़ाई ठीक है बा 80 फीट नीचे पानी लौकता हमारा 20 बरस बोरिंग ना चटी धसाए कहले कि ठीक बा महाराज जी चली तने भोग लगा दी चली दुआर गाय भैंस देखल है ले द्वार पर हां तो जादव जी बड़ी चतुर रहले नीचे ध देले दही ओकर ऊपर ध देले एक छेव चीनी और सबसे ऊपर ध देले सूखल चिवड़ा फुलहा कटोरा महाराज जी फुलहा कटोरा में ही भोग लगाए अरे जजमान मजाक मत करो सूखले चिवड़ा खाई पहले सूखल नहीं खेरवा खाई ना महाराज सूखल खाई ओ हो एकरा के मेराई ना कहे सूखल नहीं खे कहे जे पागल बने चलल बड़ो सरकार के मोइबो 80 फीट नीचे के पानी तरह देख लेला 1 इंच नीचे दही और चीनी बा ई तरह नालो हमारा टुंडू बाबा के सजन से पुरस्कार आई हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार नौकरी छूट गई फैक्ट्री से हेलो इस संसार में जौन बरेला जौन फरेला तन झरेला जी आइल बा ओकरा जाए के बा बाकी समय अनुसार बुताई है लइटवा तो होई जे बहुत बढ़िया डेकोरेशन भइल रहल अभी बुता जाई तो डेकोरेशन मास्टर के खोजाए लगी जो खोजत केने बाड़े ई कहां बा पैसा ना ली का काजर में करिखा में अंतर ना है सुदर्शन जी कजरवे करिखा है करिखवे काजर हो नैन में लग जाए तो करिखे हो वो काजर का है लगे काजरे हो अगल बगल ठेक जाई तो करिखा का है पोछो धो जन्नी
से शोभे जाई जब पूज जाई समैया तेल फुलेल कतनो लगैबो खैबो दूध मनैया अइला अकेला अकेला तू चल जइबो संग केहू ना जाई आँख पसार के देखत रही है माता पिता तू तो थोड़ा सा मिनट में भाई अशोक साहनी व्यास जी जय हो बहुत बहुत रुपया पुरस्कार दी तोहर गाना भी आज सुननी है बहुत सुंदर बड़ा सुंदर गीत गौना ही गावता रहा बहुत अच्छा हाँ प्रभु जी रह दो अरे वाह धन्यवाद राहुल हाँ कहे कुंवर कर जो कि भजलो न राम के नैया ए भैया तो हर बीच भंवर में डूबी जाई बोझल नैया जन कैले रहबो तौने तार करनी के गुण गवाई ए हमर भाई आज स्वर्गीय जदुनाथ बाबा चल गइल बानी बाकी फुलवारी में ऐसन ऐसन फूल लगवले बानी गेंदा गुलाब जूही चंपा चमेली बेली संझा सूरजमुखी केवड़ा कमल तभी आज लहलह फुलवारी करतिया हतना रुपया बरसता ई फुलवरिया के दिन हम फुलवारी के माली चल गइल बड़े पुरनका नवका माली ओम प्रकाश भाई फिर परिवार के सींचे खाते तैयार छूट गए फैक्ट्री से छूट जाए फैक्ट्री से नौकरी छूट गई फैक्ट्री से तो नौकरी छूट गई फैक्ट्री स्वर्गीय जदुनाथ काका के नौकरी है फैक्ट्री से छूट गई 56 करोड़ वर्कर एक कारखाना में काम करता रहे कब छुट्टी कहिया छुट्टी के गारंटी नहीं है टाटा से रिलायंस में बिरला में कहीं नौकरी करब 62 साल उम्र निर्धारित बा बाकी एक उम्र निर्धारित नहीं है कि नौकरी नौकरी छूट जाई व्यास पर हमेशा नजर बहुत नजर बा मलिका हाँ जी हारी ली अरे महाराज तो पूरा बिहार के धन करे लगे ना बा करे के है बड़े भाई मुन्ना यादव आज वर्तमान में बीडीसी बानी रहुआ चक्की के हमारा उप प्रमुख भी रह चुकल बन रहुआ आज से 2-3 साल पहले जी भाई हमारा राजेश भाई सीमेंट के दुकान बा बिल्डिंग मटेरियल के बिक्री करी ले सुरेंद्र भाई छोटे भाई हमारा राधा किशन भैया के छोट बने हमारा राधा किशन भैया के दामाद हैं एगो माला तो हो बबुआ दामाद उनकर हमने के छोट भाई उनकर हैं जा हम लोग के दामादे लगल